सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। दकलय् न्हापां वसपोल सम्यक सम्बुद्धयात वन्दना। अले पूज्य गुरुवर धम्मवती गुरुमांयात वन्दना। अले थौं झी सकल श्रोतागणपिं न्यनाच्वनादीपिं, थौं धर्मकीर्ति फेसबुक मार्फत उपदेश न्यनाच्वनादीपिं, न्यना बिज्यानाच्वंपिं सकसितं नं सुखी निरोगी दीर्घायु जुइमा धकाः कामना यासें थौं न्हूदँया भिन्तुना सकलें नं म्हफयेमा, सकलें निरोगी दीर्घायु आयु आरोग्य जुइमा धकाः कामना यासें थौं जिं न्हापाया वंगु एपिसोडय् जिं दशपारमिताया विषय कना वयाच्वनागु खः। थुकिया क्रमशः हानं जिं थौं दशपारमिता 10 गू पारमिता वसपोल बुद्ध बोधिसत्वपिन्सं पारमिता पारंगत जुया बिज्याःगु, पूर्ण याना बिज्याःगु गुलि नं बोधि अंग धर्मपिं धर्मत खः। दशपारमिता, अले दश उपपारमिता, दश परमत्थ पारमिता धकाः समतिंस पारमिता, 30 गू पारमिता, दुथ्याःगु पारमिता वसपोल बुद्ध बोधिसत्व अरहन्तपिं महापुरुषपिन्सं थ्व थःपिनिगु धर्मयात प्रतिपालन यानाः पारंगत जुया बिज्याःगु बोधि धर्मपिन्त हे दशपारमिता यानाः समतिंस पारमिता धकाः दुथ्यानाच्वंगु खः। आः झीसं थौंकन्हय् झी नेवाः नखः झी स्वन्ति धकाः झी न्यायेका वयाच्वना। उकिं नं छुं छुं झीसं चाहिँ कृतज्ञ गुण म्हसीकेया लागि झी न्हापायापिं पूर्वजपिन्सं झी न्हापां थ्व स्वन्ति धकाः नखः सुरु जुया वइगु हे झी पहिला दान पारमिता हे दुथ्याःगु। छु ले धाःसा झीसं पशुपंक्षीत, क्वत झीसं, क्वतय्त झीसं क्व पुजा धकाः याना वइ, इमित नं छुं नकाः दान याः व नं दान पारमिता हे खः। पहिलो दिनय्, अले दोस्रो दिनय् खिचा पुजा धकाः याना वइ, झीसं खिचातय्त क्वयुपति विशेषता गुण छु दु ले धाःसा क्वनं न्हापा समाचार आदान प्रदान याइ धकाः क्वयु गुणयात म्हसीकाः क्व पुजा धकाः न्हापांनिसें चले जुया वइच्वंगु जुल थ्व स्वन्ति नखलय्। अले दोस्रो दिनय् झीसं पुजा याना वइगुलिं खिचा पुजा धकाः झीसं याइ। खिचात धइपिं नं गुण म्हस्यूगुलिं च्वय् लाः, अतिकं च्वय् लाः। झी गुलिं गुलिं मनूतय्सं, मनू जुयाः नं मनूतय्सं गुण मसियाच्वनी, तर खिचातय्सं यो छकूचा यानातःगु गुण लिपा थ्यंक म्हसीका तइ जूगुलिं झी मनूतय्सं खिचा पुजा धकाः खिचातय्गु गुण अतिकं दुगुलिं खिचा पुजा याना वयल। उकिया साथसाथै लक्ष्मी पुजा, झी लक्ष्मी धायेबलय् झीसं धन सुरक्षा याइपिं मिसापिन्त नं लक्ष्मी धाइ। झीसं संसारय् चाहे मिजं जुइमा, चाहे मिसा जुइमा, सकलें झी मनू पुरुष, झी मनुष्यत खः। थन मनुष्यतय्सं धात्थें भिंपिं मनूतय्सं मनूतय् थजात क्वजात मनूतय्सं मनूत छुत अछुत धकाः भेदभाव याइ मखु। वसपोल बुद्धपिन्सं नं याना बिज्यानातःगु मरु। अय्जूगुलिं झी संसारय् नारी पुरुष बाहेक मेगु छुं हे मरु। धात्थें भिंपिं मनूतय्त लक्ष्मी धाइ खःसा छेँय् छेँय् नं भिंगु ज्या यानाः छेँयात बांलाक न्ह्याकाच्वंपिन्त कुलदेवता धकाः मिजंपिन्त धाइगु दु, धाइगु चलन खः, कुलदेवता व लक्ष्मी। अय्जूगुलिं झीसं म्हिगः लक्ष्मी पुजा धकाः झीसं धन दु मिसापिन्सं सुरक्षा यानाः छेँयात रक्षा याइपिं नं लक्ष्मी खः। अय्जूगुलिं झी तस्बिर तयाः पुजा यानाः जक झी लक्ष्मी दुहां वइ मखु। झी छेँय् सरसफाइ नं थौंकन्हय् कोरोनाया हिसाबं स्वयेबलय् झीगु थाय् थासय् सरसफाइ नं अत्यन्त आवश्यक जू। आः उकिया साथय् कन्हय् झीसं किजा पुजा धकाः नं मानय् याइ। किजा पुजा धयागु नं झी थः दाजुकिजापिं, थः परिवारय् नापं हना वइबलय् थः एक परस्परय् झीत, एक परस्परय् झी प्रति परस्पर झी चाहिँ गुणत दइच्वनी। अले दाजुपिन्सं, किजापिन्सं, ततापिन्सं नं, केहेँपिन्सं नं थः परिवारप्रति यायेमाःगु कर्तव्य पूवंकाच्वंगु यानाः हे झीसं थ्व किजा पुजा धकाः थः दाजुकिजापिनिगु गुण म्हसीकाः, किजापिन्सं, दाजुपिन्सं नं ततापिनिगु गुण म्हसीकाः एक परस्पर झीसं थ्व गौरव यायेत किजा पुजा धकाः मनय् याना वइच्वंगु खः। कन्हय् झी किजा पुजा मनय् याइ। किजा पुजा धकाः नं झीसं दाजुपिं किजापिन्त झी तताकेहेँ जूपिन्सं इमित नं भिं जुइमा धकाः कामना यानाः झीसं भिंगु भिंगु चिजवस्तु दान प्रदान यानाः झीसं मानय् यायेगुपति थ्व नं छगू कृतज्ञ गुण म्हसीका च्वंपिं सत्पुरुषपिन्सं हे याना नालातःगुपति थ्व किजा पुजा धकाः झीसं याना वयाच्वनागु नं खः। आः जि थ्व स्वन्ति नखःया बारे धायेत्यनागु मखु, जिगु थौं विषय खः दश उपपारमिता। झीसं दान पारमिता धायेबलय् दश पारमिता झीगु दुथ्याःगु 10गू अंगत जिं पहिलाया एपिसोडय् छिकपिन्त कने नं धुंकूगु दु। आः थुकिया सिलसिलाय् दश धयागु ला झीगु बोधिसत्वपिन्सं, बुद्धपिन्सं, अरहन्त जुया बिज्याइपिं बुद्धपिन्सं नं सकसियां नं थ्व प्रतिपालन याना बिज्यानातःगुपति यानातःगु थ्व कृत्य, थ्व गुणधर्म, बोधि अंग धर्मत खः धाःसा पारमिता धायेबलय् झीसं छगू थासं मेगु थासय् वारि पारि पार तरे जुइ थें थ्व पारमिता धर्म धयागु नं गुलि नं बुद्ध बोधिसत्व जुया बिज्याइपिं महान व्यक्तिपिन्सं थःपिनिगु शील धर्म लक्ष्य पूवंके माःगु, बोधि अंगत पूवंके माःगु, बुद्ध जुया बिज्यायेत गुलि नं यायेमाःगु चर्या धर्म पालन प्रतिपालन यायेत झीसं थ्व दश पारमिता, दश उपपारमिता, दश समतिंश पारमिता धकाः, उपपारमिता, परमत्थ पारमिता धकाः, समतिंश पारमिता, 30 वटा पारमिता दुथ्याःगु मध्ये आः झीसं पहिला दान पारमिता धायेबलय् झीसं बाहिरी चिजवस्तु थौं आः थ्व स्वन्तिबलय् नं झी छम्हं मेम्हेसित गुलि नं यानाच्वंगु थ्व दान पुण्य फुक्क हे बाहिरी वस्तु, चिजवस्तु झीसं दान प्रदान यायेगु दान पारमिताया दुथ्याः। अले दान पारमिता पिनेगु चिजवस्तु दान बी धयागु उलि थाकु मजू, तर गुलिं गुलिं नुगः स्याः कपटी पहः दुपिन्सं छुं नं चिज मेपिन्त बीत नं नुगः स्याइ। अय्जूगुलिं बुद्ध बोधिसत्वपिन्सं थःपिन्सं स्वयं प्रतिपालन याना हे यायेमाः धकाः धयातःगु थ्व पारमिता धर्म खः। अझ थौंकन्हय् झीसं बुद्ध धर्मय् स्वयेबलय् बुद्ध धर्मया पहिलो त्वाथः धयागु हे दान खः। दान अले शील। शील धयागु नं झीसं पालन यायेमाःगु जुल। अले दान, शील, भावना थ्व पहिलो चरणया त्वाथः, जस्तै झीसं छेँ दनीबलय् दान धयागु छेँया जग समान धकाः नं धाइ थ्व धर्मय्। शील धायेबलय् अंगः सरह धाइ, झी अंगः नं छुं झीसं बचय् जुइत, खुँ हावापाखें बचय् जुइत झी अंगः मदंकं मज्यू। उकिया साथसाथै भावना धायेबलय् झी छत सरह धाइ, झीसं पौ नं धाइ। थ्व छत पौ धायेबलय् झीसं चाहिँ चिहान धयागु झीके गुलि नं क्लेश दइगु, उत्पन्न जुयागु क्लेश फुक्कं मुक्त जुइ, अलग जुइयात हे झीसं पलिं धाइ, थ्व छत नं धाइ। आः थुकिया सिलसिलाय् जिं थ्व दानया विषय चाहिँ झीसं बाहिरी वस्तु साधारण न्ह्याम्हेस्यां नं दान बियाच्वने फइ, तर गुलिसिगु मनय् कपटी कन्जुस दइ, भतिचा दान बी नं नुगः स्याइ। अले अय्‌पिन्सं दान पारमिता पूवंके फइ मखु खःसा झीसं दान धइगु चाहिँ साधारण वस्तु, चिज वस्तुत झीसं यानाच्वंगु याइपिं नं दु। अले दान स्वयां च्वय् लाःगु दान उपपारमिता धाइ। उपपारमिता धायेबलय् झीसं चाहिँ गुलि नं दुनेगु चिज वस्तु अज्झत्तिक धाइ। थ्व निगू प्रकार दान, बाहिरी वस्तु दान यायेगु खःसा दान अझ अज्झत्तिक धकाः धायेबलय् झीगु भित्री दुनेगु चिज वस्तु दान, झी शरीरय् दइगु हि दान यायेगु, झीसं मिखा दान यायेगु, झीसं मुटु दान यायेगु, किडनी दान यायेगु, थ्व फुक्कं हे थ्व उपपारमिताय् दुथ्याःगु जुल। अले थ्व उपपारमिता झी आपालं आपास्यां याये फइ मखु, तर थौंकन्हय् झी समाजय् नं झीसं याना वयाच्वंगु दु। हि दान यायेगु धइगु झी यक्वस्यां हे स्यू, झी थुपिन्सं यक्व हि दान यानाच्वंगु नं दु। अले झी थौंकन्हय् मिखा दान यायेगु धइगु नं दु, तर झी बुद्ध बोधिसत्वपिन्सं स्वयं थः जीवित अवस्थाय् मिखा लिकयाः दान बी फु धाःसा झीसं नं, झी आः स्वयं थःपिन्सं नं मिखा दान याये ज्यू। जिं नं थः स्वयं मिखा दान याये धकाः दान झीसं याना ला तये धुन। तर चाहिँ थ्व दान, मिखा दान यायेबलय् झी सीगु 8 घण्टा न्ह्यः झीत गु मिखा दान याना व डाक्टरपिन्त झीसं रेकर्ड बियातल ला इमिसं 8 घण्टा लिपा झीगु मिखा काः वइ धइगु व झीसं नं सियाच्वं हे जुइ सायद। अथे जूगुलिं झीसं किडनी दान याये, मुटु दान याये, उकिया साथसाथै झी छिकपिन्सं सकसियां नं छगू झी नेपालय् आः यक्व मरुनि छगू घटना, सरिता धाःम्ह महर्जन छम्ह मय्‌जुं न्हापा लिभर धकाः छगू सें दान ब्यूगु नं छिकपिन्सं न्यना वःगु हे जुइ। व सें दान याःगु आः तक झीसं पाय्‌सकं मन्यनानि। अय्‌जूगुलिं थ्व नं छगू वय्‌कः मय्‌जुं दान ब्यूगु नं छगू उपपारमिताय् दुथ्याःगु खः। अय्‌जूगुलिं झीसं मनू जुयाः नं गुलिं छम्हं मेम्हय्‌सित उपकार, हित उपकार यायेगु लागि झी बोधिचित्त दुपिं मनूत नं दु। मनू जुयाः मनूतय्‌सं भिंगु ज्या यानाः कुशल ज्या यानाः वनाः सर्वश्रेष्ठ बुद्ध बोधिसत्व अरहन्त जुइपिं नं मनूत हे खः। मनू जुयाः मनूतय्‌सं याये मजिगु नीचगु ज्या कुकर्म यानाः दुर्गति वनीपिं नं मनूत हे, पापी धाय्‌का च्वनीपिं नं मनूत हे खः। आः उकिया सिलसिलाय् जिं छगू थ्व उपपारमिताय् दुथ्याःगु, आः गुलिं गुलिं मनूत झीसं न्ह्यागु गुण धर्म याःसां नं, न्ह्यागु भिंगु याःसां नं मस्यूपिं, गुण मस्यूपिं नं मूर्खत नं दइ। भगवान बुद्धं धयाबिज्यानातःगु नं दु। थ्व संसारय् पण्डितपिं, ज्ञानीपिं, भिंपिं मनूतय्‌गु झीगु ल्हातिइ च्वंगु धू सरह भतिचा जक दइ खःसा, झी मूर्खपिं, अज्ञानतापिं मनूत थ्व संसारय् पृथ्वी धू सरह दइ। अथे जूगुलिं झीसं नं थ्व सीके माःगु खः कि झी वसपोल बुद्ध बोधिसत्वपिन्सं स्यनाकना बिज्याःगु लँय् झीसं नं वसपोलपिनिगु अनुकरण याये झी नं बहः जू। अय्‌जूगुलिं बुद्ध बोधिसत्व जुया बिज्याःपिन्सं थ्व 10 पारमिता, 10 उपपारमिता, 10 परमर्थ पारमिता धर्म पूवंकातःगु थें झीसं नं अनुकरण याना वंसा झीत नं हित उन्नति जुइ। आः थौं जिं छगू सिलौइ धइगु थ्व उपपारमिताय् दुथ्याःगु छगू उदाहरण कने। न्हापा बोधिसत्व छगू अवस्थाय् छम्ह किसि, सिलौइ धकाः किसि जुयाच्वंगु अवस्थाय् वय्‌कः किसि जुयाच्वंम्हय्‌सियां जंगलय् च्वनाः कर्पिन्त उपकार उद्धार याये धकाः थः च्वनाच्वंगु अवस्थाय् नं अन छुं अवस्थाय् जंगलय् छम्ह मनू, गरिबम्ह मनू अन गनं गनं अन भौतारे जुयाः वल। अले वयाः व लं उखें थुखें वने मसयाः अन हे लँय् अलमल जुयाः लँ म्हमसियाः अन हे च्वनाः ख्वयाच्वन। अले ख्वयाच्वंगु अवस्थाय् मनूतय्‌सं, सुनानं आः वइत जंगलय् जूगुलिं वइत उपकार याइपिं मन्त, सुं नं जंगलय् मेपिं सहयोग बीपिं नं मन्त। अले अन हे व हे बोधिसत्व, वसपोल बोधिसत्व सिलौइ धइम्ह बोधिसत्व अन च्वनाच्वंगु अवस्थाय् थ्व सु ख्वयाच्वंगु थें, थ्व ख्वः सः सुयु थें, थ्व सुनं दुःखीम्हय्‌सिगु ख्वः सः जुइ, ख्वःगु सः जुइमाः धकाः सिलौइ किसिं वनाः, ए मानव, छन्त छु जुल, छन्त छु दुःख परे जुल धकाः न्यंबलय्, खः नाथ, जि थन वयाच्वना, जि थन पिहां वनेगु थ्व लं जि उखें थुखें गनं नं लँ म्हमसियाः जि थन ख्वयाच्वना हो धकाः धाल। अले सिलौइ किसिं बोधिसत्वं चाहिँ का अय्‌सा जिं छन्त तये यंके धकाः सिलौइ लँ क्यनाः क्यनाः यंकल। अले गु क्यना, लँ क्यनाः यंकूगु लं व मनू वनेगु लँय् वं लँ खना वल। अले व मानव, मूर्ख मानव चाहिँ खुसि जुयाः लिहां वन। अले हानं व सिलौइ किसिं सहयोग याःगु सेवाया प्रति उइत छुं हे नं मनय् लगे मजू, उइत सहयोग यायेत नं वं छुं नं उलेछि मजू। हानं लिपा उइ मनय् छु वल, मतिइ तल धाःसा, व मूर्ख मानवं, मनुखं व किसिया दन्त वा तसकं अतिकं हे यक्व मूल्यवान जुइ। आः जिं थ्व किसिया पति तसकं बहुमूल्य, यक्व ध्यबा वइगु, यक्व मला झीसं जीवनय् याउँक हने जीक झीगु धन लाभ जुइगु लागि जिं व किसित नापलाः वनाः हानं व किसिया पति दन्त कयाः दन्त मि दत्ताय् यक्व जितः फाइदा जुइ धकाः वं उखें थुखें न्यं वन। अले शिल्पी धकाः थ्व ज्या याइपिं मनूतय्‌सं थ्व वा किसिया वा, म्वाःम्वाःम्ह किसिया वा झीसं न्याये दत्ताय् ला, दन्त न्याये दत ला झन हे यक्व ध्यबा बी धयाः वं सीकल। अले सीकूबलय् हानं अन जंगलय् वनाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। ख्वः वंगु अवस्थाय् हानं मनूतय्‌सं सुनानं ग्वाहालि ब्यूगु मरु। अले हानं गुम्ह बोधिचित्त दुम्ह किसि बोधिसत्वं खः, छु जुल? हानं थ्व ख्वः सः छाय् धकाः हानं छकः स्वः वंबलय् व हे मनू, ए मानव, छन्त छु जुल धकाः सिलौइ किसिं न्यन। अले न्यंबलय् सिलौइ किसिया न्यं एकदम करुणा भावं न्यंबलय् वं थःम्ह दुःखी दरिद्र पहःयाक वं छु धाल, हे देव किसि, छपिसं जितः सहयोग यायेमाल, जि दरिद्रम्ह, जिके छुं हे जिगु परिवारय् जि हनेत, परिवार जिगु चले यायेत जिके छुं हे साधन मरुम्ह, जि दरिद्रम्ह खः, जिके नयेत नं धौधौ परे जुयाच्वनाच्वन। अथे जूगुलिं जि हानं छकः थ्व जंगलय् लिहां वयाः छपिनिगुपाखें थ्व छपिनिगु दन्त जिं कयाः मिले जिगु छुं जीविका याये फइ ला धकाः जिं आशा याना धकाः धाल। अले बोधिसत्व किसिं, सिलोहि किसिं, ज्यू, अय्सा छंगु जीवन निर्वाह यायेत जिं छन्त बीगु जुल धकाः थःगु दन्त ध्यनाबिल। अले बिल, बियाः छुं समय व लिहां वन। लिहां वनाः व मियाः थः परिवारय् थःपिं याउँक जीवन हन। अले हानं व मनूया हानं लालची जुयाः लोभ लालच बढे जुयावल। अले बढे जुयावल व मनुखं छु धाल, हानं लिपाया दोस्रो पटकय् वनाः नं व हे किसिके वनाः हानं जिं मेगु नं ध्यना हये माली का दन्त धकाः दन्त हानं अथे हे वनाः, हे देव, जितः चाहिँ आम छपिनिगु दन्त मगाःनि। उखुन्हु जिं यंकूगु पति दन्त छपिनिगु मियाः जिगु पति साहु जक पुले सिधल धकाः धाल। अय्सा आः हानं जितः आम भतिचा बिले हानं जिगु जीवन छुं अथे याये जी ला धाल। हानं व दन्त ध्यनाबिल। दन्त ध्यनाब्यूबलय् हानं व लिहां वनाः मियाः थः सुखशैलं जीवन बिते यात यात। हानं छुं दिं लिपा हानं व मनुष्य लालचित जुयाः तसकं लोभ बढे जुयाः हानं व मनूया प्रति किसिया, व मनुखं किसिया प्रति आः फुक्कं हे जिं वनाः हाःनिसें ध्यना हल धाःसा जितः झन हे यक्व फाइदा दइ धकाः लालचित जुयाः हानं वन। वंबलय् हे देव, हानं जितः मगाःनि, आम छपिनिगु भतिचा मेगु बाकि ल्यं पुल्यं नं जितः बियाबिज्याहुँ धकाः धाल। अले हानं व किसिं थःम्हेस्यां सह याये फक्व सह यानाच्वनाच्वंबलय् छं ध्यना का धकाः धाःबलय् वं हाःनिसें लिकानाः तसकं किसित स्याक्क स्याक्क लिकाःसां नं व बोधिसत्व किसिं मेपिनिगु उपकार उद्धार जुइमा धकाः छप्ति हे दुःख मतासे, छप्ति हे कष्ट मतय्कूसे थः याउँक सह यानाच्वनाच्वन। अथे जूगुलिं झीसं थुके थ्व उपदेशं छु सीके फु धाःसा गुलिं मनूत लोभ चित्त बढे यायां झी अतिकं लोभ जुल धायेवं मनूत भिनी मखु। व मूर्ख मनुखं तसकं लोभी जुजुं जुजुं किसि बोधिसत्वयात अपाय्सकं दुःख बियाः व दन्त हाःनिसें लिकानाः हे दुःख ब्यूल। तर अय्सां नं बोधिसत्वं तसकं सहनशीलतापूर्वक सह यानाः थ्व बिज्याःगु थ्व शरीरय् दुने च्वंगु दन्त लिकानाः दान ब्यूगु धइगु नं उपपारमिताय् दुथ्याःगु खः। आः थुकी सिलसिलाय् जिं छगू छिकपिन्त मेगु उपदेश कनेत्यना। झीसं शिवि जुजुया उपदेश छगू नं कना हे त्यना। झीसं शिवि धाइबलय् शिवि जुजु बोधिसत्व छगू अवस्थाय् शिवि राजा जुयाच्वंगु जुल। अले वय्कःया बौ राज्य यानाच्वंगु अवस्थाय् थः काय्‌यात तक्षशिलाय् ब्वंके छ्वल। तक्षशिलाय् शिवि जूम्ह गुम्ह उपराज, राजा जुइम्हेस्यां युवराजं थः गुलि नं सय्‌के सीके माःगु तक्षशिलाय् वनाः सय्‌कः वन। सय्‌के सीकाः तसकं विद्याय् पारंगत जुयाः थः राज्यय् लिहां वल। अले लिहां वयाः थः युवराजं चाहिँ मेपिं फुक्कसित दया माया करुणा तयाः थःगु जीविका यानाच्वन। अले छुं दिं लिपा अन च्वंम्ह थः बौ, शिवि राष्ट्रय् च्वंम्ह थः बौ जुजु वय्कः परलोक जुयावन। अले परलोक जुयावंगु अवस्थाय् गुम्ह शिवि राजा युवराज जुयाच्वंम्ह राजा जुल। अले व युवराज राजा जूबलय् थःम्हेस्यां दानशाला खुरा लखरा दय्काः अन दानशाला दय्काः प्यंगू दानशाला दय्काः दक्वसितं छिंक दान बियाच्वन। दान बियाच्वंच्वं च्वंच्वं थःगु बाहिरी वस्तुत गुलि नं दान बी। आः झीसं दान पारमिता पहिले झीसं विश्वन्तर महाराजया नं न्यनागु जुल। विश्वन्तर महाराजं जुयाच्वंम्ह वसपोल बोधिसत्व शाक्यमुनि बुद्ध जुइबलय् थः ल्यं पुल्यं मयंक दान विश्वन्तर महाराजया दान पूवंकूगु खः थें। आः थ्व शिवि राजा बोधिसत्व जुयाच्वंगु अवस्थाय् नं वय्कलं बाहिरी वस्तु राजदरबारय् च्वंगु फुक्क दान बीमाःगु फुक्क याचकपिन्त माःमाः कथं दान बिया बिया खुरा लखरा दय्काः प्यंगू दानशाला दय्काः अन दान बीमाःपिं फुक्क याचकपिन्त लुधंक फुरंक दान बिब्युं बिब्युं दान बियाः थः मन याउँकाः जीविका हनाच्वन। प्रजागणपिन्त नं छुं हे आपत विपत मवय्केगु हिसाबं फुक्कसितं हे न्यायपूर्वक धर्म राज्य यानाच्वन। अले फुक्कं शिवि राजाप्रति जय जयकार यानाः दक्वस्यां नं वय्कः बोधिसत्व राजा धइम्ह तसकं हे दाता धकाः सिल। अले हानं थःम्हेस्यां बाहिरी चिज वस्तु जक गुलि दान बी व दान बिब्युं बिब्युं उलि नं लुधं फुरं मजूबलय् वय्कः शिवि राजा जुयाच्वंम्हेस्या शिवि जुजुं थःम्हेस्यां आः जिं बाहिरी वस्तु जक दान बियां मगात जितः। थ्व बाहिरी वस्तु दान बियाः ला अपाय्सकं थाकु दान मखु। जि नं बुद्धत्व प्राप्त यायेगु लागि जिं बोधि अंगत जिं पूवंके माःगु खः। थ्व जिं बाहिरी वस्तु जक दान बियाः साधारण दान जिं थ्व यानाच्वना। तर उकिं नं छुं महानगु च्वय्गु त्वाथः वनेगु लागि जिं थःगु शरीरय् च्वंगु छुं अंग प्रत्यंग तक जिं दान ब्यूसा मेपिन्त हित उन्नति जुइगु खःसा जिं दान बी ला। थ्व तिनि हे जिगु बुद्धत्व प्राप्त जुइत लक्ष्य बने जुइगु खः धकाः जिं चाय्काच्वना। अथे जूगु कारणं यानाः जिं आः थ्व गुलि नं दुःखी दरिद्रपिं जिगु न्ह्यःने वयाः इमिसं जिके मिखा फ्वंसां, जिके मुटु फ्वंसां नं, जिगु ला हि फ्वंसां, न्ह्यागु नं फ्वंसां जिं बी फयेमा धकाः आशिका यानाच्वना। अथे आशिका यानाच्वंगु अवस्थाय् अले छम्ह गनं गनं ब्राह्मण छम्ह वयाः बोधिसत्व जुजु, शिवि जुजुयाथाय् लिक्क वयाः, महाराज, महाराज, जि मिखां मखंम्ह, छपा मिखा जक, जि मिखां निपा मरुम्ह, आः छपिंके जिं छपिं तसकं दातव्य दान बी फुम्ह योग्यम्ह धकाः सीकाः छपिनि निपा मिखा दु, आमु छपा मिखा छपिन्त जितः, छपा मिखा जितः बिया बिज्याःसा झी निम्हय्स्यां नं खनेगु जुल। अय्जूगुलिं छपिनिगु आमु निपा मिखा दुगुलिं छपा मिखा जितः दान बिया बिज्याहुँ धकाः वय्कः याचक ब्राह्मणं फ्वन। अले व फ्वंगु अवस्थाय् गुम्ह शिवि जुजुं थुकिया लागि स्वीकार दु धकाः वय्कलं अःपुक स्वीकार याना बिज्यात। अले अय्जूगुलिं थ्व का आः छपिं ब्राह्मण छुं नं धन्दा कायेम्वाः। जिं नं इच्छा यानाच्वना, नकतिनि हे जिं इच्छा यानाच्वना। यदि सुं जिगु प्रति सुयां आवश्यक दु, दुःख दरिद्रपिं सुयां छुं जिगु शरीरय् च्वंगु अंग इमित तयाः इमित भिं जुइ, भलाउ जुइ, उन्नति जुइ धयागु जिं बिचाः यानाच्वना। अज्याःपिं याचक वःसा जिं बी धकाः नं जिं थ्व चित्त यानागु खः। आः थ्व चाहिँ जिं अवश्य बीगु जुल। छपिनि मिखा निपा मरुसां थ्व निपा मिखा छपिन्त हे बीगु जुल। जिं थ्व नं स्वीकार याये धकाः वय्कः शिवि जुजुं छपा मिखा फ्वंम्ह याचकयात जिं निपां बीगु जुल धकाः थःम्हं निर्णय यात। अले आः झीसं झी शाक्यमुनि बुद्धया पालय् झी जीवक वैद्य धाःसा झीसं यक्व नां न्यनातयाम्ह खः। अथे हे थुके चाहिँ छम्ह अथे हे नांजाःम्ह शिवक वैद्य धाःम्ह छम्ह दु। अले वय्कःयात सःतल का वैद्य, आः जितः थ्व चाहिँ जिगु मिखा जिं दान यायेत्यना। थन छम्ह तसकं दुःखीम्ह मिखा मरुम्हय्सित जिगु मिखा लिकयाः व याचकयात तुरन्त बीमाल, छ थन वा धकाः सःतल। अले सःतूबलय् गुम्ह शिवक वैद्य खः, वय्कः न्ह्यःने वयाः दक्व अन राजदरबारय् च्वंपिं दक्व तसकं आश्चर्यचकित जुल। ओहो, थ्व महाराज, थ्व जुजुं ला थःगु मिखा लिकाये धयागु अःपु मजू, थः साधारण नं मखु, थःगु मिखा दान बीगु चाहे जू, थ्व ला उचित मजू धकाः दक्वस्यां नं रोके यायेत स्वल। महारानीपिं नं तसकं नुगः मछिंकाः स्वयाच्वन। मजिल महाराज, छपिन्सं थ्व मिखा दान याना बिज्याये मते, छपिन्सं झीगु थ्व राज्यय् दुगु गुलि नं धन सम्पत्ति, हिरा मोती, बहुमूल्य चिज वस्तुत दान बियादिसँ, दान बिया बिज्याहुँ। थ्व छता मिखा, छपिनि मिखा छता दान बिया बिज्याये मते। छपिन्सं मिखा दान बियाः जिमित नं खनी मखु, थ्व राज्य नं सम्हाले याये फइ मखु। अथे जूगुलिं थ्व मिखा छपिन्सं दान यायेगु छता धयादी मते, धया बिज्याये मते धकाः रोके यायेत दक्वस्यां प्रजागणपिं, महारानीपिं, भारदारपिं सकस्यां हे जुजुयात मिखा दान याये मते धकाः रोके यायेत स्वल। अले व अवस्थाय् बोधिसत्वं शिवि जुजुं छु धाल? गुलि नं महान पुरुषपिन्सं थःपिन्सं दान बी धइगु मनय् तल, इच्छा यात, व इच्छा याये धुंगु चिज वस्तु मबिल धायेगु थ्व धात्थें सत्पुरुषपिनिगु गुण दुम्ह खइ धइम्ह, सत्पुरुषपिनिके दुगु गुण दुम्ह सरह जुइ मखु। थ्व बुद्धत्व प्राप्त यायेत लक्ष्य पूवंम्ह जुइ मखु। अथे जूगुलिं जिं अथे दान याये धकाः नं दान मबीपिं पापी सरह जि जुइ मखु। अय्‌जूगुलिं जिं चाहिँ थौं जिगुपाखें कर्पिन्त उपकार जुइ, उद्धार जुइ, जिं थ्व मिखा दान बी धइगु जिं मनंनिसें इच्छा याये धुन। आः थ्व जिं बी हे जुल। अय्‌जूगुलिं त सुनानं रोके याये मते। जिगु थ्व मिखा दान यानाः छिमिसं थुके छिपिं मनय् छुं नं दुःख महसुस याये मते धकाः आश्वासन बिल। अले शिवक वैद्य न्ह्यःने वयाः, महाराज, छपिन्सं थ्व मिखा दान याये धइगु तसकं अःपु मजू महाराज। छपिन्सं थ्व मिखा दान यायेगु आः हे छपिन्सं धयाबिज्याहुँ जितः। थ्व मिखा जिं लिकाना नं बी फु, छपिन्त छुं हे कष्ट मजुइक जिं छुं हे अस्त्र शस्त्र प्रहार मयासें छपिन्त जिं थ्व भैषज्य वासः जक तयाः जिं छपिन्त लिकाना नं बी फु। हानं लिकानागु चिज हानं तयाः नं बी फु। अय्‌जूगुलिं महाराज, छपिन्त दान बीगु इच्छा मदुसा आः हे प्रकट याना बिज्याहुँ, जिं लिकानाः हानं तये नं फु। छपिनि छु बिचार दु? छपिन्सं थ्व लिकाना बीत छपिन्त दुःख कष्ट मजुइकेगु छपिन्सं दान मबीगु खःसा जिं लिकाये मखु। छपिन्त दुःख कष्ट जुयाः सह याना बिज्याये फु धइगु खःसा जिं तुरन्त लिकाये नं जि थुके जि मन्जुर दु धकाः धाल। अले बोधिसत्व शिवि जुजुं धाल, मखु, जितः आमथि यक्व समय छ हालाच्वने मते। छं जितः थ्व याकनं हे क्वाः क्वाः थ्व मिखा लिकानाः जितः ल्हातिइ तयाब्यु, जि याकनं हे जिं थ्व क्वाः क्वाः दान बीत्यना। थ्व जिगु मिखा गुम्हेसित आवश्यक जू, जिं याकनं बी चाहे जुया धकाः धाल। अथे जूगु कारणं यानाः हानं व शिवक वैद्य वय्‌कलं हानं न्यन, महाराज, छपिनि थ्व मिखा धात्थें लिकायेगु इच्छा दु खः ला? थ्व मिखा लिकायेत छपिन्त तसकं कष्ट जुइ। थ्व मिखा लिकाये अःपु मजू, थ्व साधारण मखु महाराज। जिं लिकाये नं फु, हानं तयाबी नं फु, धयाबिज्याहुँ महाराज धकाः हानं न्यन। न्यंबलय् नं हानं शिवि जुजुं धाल, मखु, थ्व मिखा जितः थ्व मिखा जिं अथें मयाः दान बीत्यनागु मखु। थ्व जितः थुइसें थ्व जिके दु मिखा दान यानाः जि चाहिँ बोधि बुद्धत्व ज्ञानया मिखा जिं प्राप्त यायेगु लागि जिं दान बीत्यनागु खः। का आः याकनं जितः लिकाना ब्यु, जिगु ल्हातिइ तयाब्यु धकाः हानं जुजुं आदेश बिल। अले शिवक धाःम्ह गुम्ह वैद्यं भैषज्य वासः छुं हे जुजुयात पाय्‌सकं कष्ट मजुइक मिखाय् तयाः फु फु यानाः लिकानाः मिखाया ग्वः स्वारक्क पिहां वल। अले पिहां वयाः उकियात बिस्तारं मिखाया कुंकुं हि नं भर भर पिहां वल। जुजुं तसकं सह यानाच्वनाच्वन। अतिकं कष्ट ब्यथायात सह यानाच्वन। अय्‌जूगुलिं अथे सह यानाः अले जब लिकाये धुंकाः याचकत दान बिल, ब्राह्मणत दान बिल। अले दान ब्यूगु अवस्थाय् तसकं थः हर्ष जुयाः बिल। बीगु छुं अवस्थाय् लिपा छु जुल, व दान काइम्ह याचक ला इन्द्र जुयाच्वन। इन्द्रं अले साधु साधु धकाः साधुकार बियाः, ओहो, छपिनिगु दान महान खः, छपिसं गु इच्छा यानागु इच्छा पूर्ण जुइमा धकाः व याचकं नं आशीर्वाद बिल। इन्द्रं भेष कयाः थःम्हेस्यां व कयागु मिखा काय्‌सात कि खुसी जुल। अले जब शिवि जुजुं वय्‌कलं नं जिं थ्व मिखा बियः, जि अथें मयाः बियः मखु, जितः मछिनाः दान बियः मखु, जिं थ्व मिखा दान बियः धयागु जिं तसकं महानगु बुद्धत्व ज्ञान प्राप्त जुइ, चक्षु जितः प्राप्त जुइ धकाः जिं थ्व चाहिँ दान बियाच्वनागु खः। थ्व शक्ति प्रभावं जिं मिखा लिकानाः नं जिगु मिखां खनेदयेमा धकाः सत्य करार यात। अले इन्द्रं नं छपिनिगु इच्छा पूवनेमा धकाः आशिष वचन बिल। अले जब इन्द्र लिहां वन, लिहां वने धुंकाः छुं समय लिपा गुम्ह जुजुं मिखां खनेदयावल, भचा भचा खनेदयावल। अले जुजुया स्पष्ट मखंदु कारणं यानाः जुजुं छु धाल, आः जिं थ्व राज्यय् जि च्वनाच्वना ठीक मजू, जि चाहिँ थ्व राज्य त्वःता वने, जि अलग्ग छगू कुटी च्वनाः जिं गुलि नं यायेमाःगु जिगु श्रमण धर्म याये हे जि योग्य जुइ। आः जिं थ्व बुद्धत्व प्राप्त यायेगु लागि, जिं चर्या पालन यायेगु लागि जिं चाहिँ थःगु हे धर्मयात जिं तिबः बिया यंके माली। जि थ्व राज्यय् च्वनाच्वनां छुं नं जितः अर्थ दइ मखु धकाः मतिइ तयाः थः छकू कुटी च्वनेगु बिचाः यात। अले छम्ह निम्ह सेवक तयाः जितः गुलि तक नं पालकी जुयाः जितः टोयलेट चःबी वनेगु तक जितः छिमिसं सहयोग या, जितः खिपतं चिनाः गन जिगु चःबी खः, जि अन मलमूत्र वांछ्वयेथाय् थ्यंक जितः छिमिसं सहयोग ब्यु, जि अथे यानाः जिगु जीविका चले याये धकाः जुजुं आदेश बिल। व जक मतिइ तयेगु साथं वसपोल जुजुं, शिवि जुजुं हानं हानं तसकं प्रज्ञाचक्षुं खनावल। खनावःबलय् फुक्कसितं थःम्हेस्यां दुनेंनिसें बांलाक खनावःगु अवस्था जूबलय् अले जुजु नं आश्चर्य जुल। ओहो, जिं थ्व सत्यता, जिं धर्मय् च्वनाः जितः ला थन हे थन सन्दिट्ठिको अकालिको थन हे जिगु काल बिते मजुइवं हे जितः बोधि चक्षु प्राप्त जुल। अय्जूगु कारणं यानाः जितः धन्य धन्य थ्व दान याःगु महान महिमा दुगु जुयाच्वन। आः जिं फुक्क राजकाज सम्हाले यानाः जिं फुक्क प्रजापिन्त थ्व छकः जिं दक्वसित हे थ्व जानकारी बीमाली। सुं नं मनूपिन्सं दान बीबलय् नुगःस्याः कपटीपन दान बिल धाःसा झी उकिया दान धात्थें दान याःपिं जुइ मखु। झीसं सश्रद्धापूर्वक, हर्षपूर्वक झीसं थःगु शुद्धगु श्रद्धां दान बिल धाःसा झीत थन हे थन फल प्राप्त जू। थ्व जिं दक्वसित प्रजागणपिन्त जिं घोषणा यायेगु जुल धकाः फुक्क जनतापिं सःताः थःगु राज्यय् घोषणा यानाः दक्व थौं जिं दान बियागु गुलि नं जितः बियाच्वनागु दान थ्व जितः हे हानं प्राप्त जुयाच्वंगु। हे प्रजागणपिं, छिमिसं नं सीकि, दान बियाः छिपिं नुगःस्याः कपटी कन्जुसपनं दान बियाः स्वये मते। अय्जूगुलिं सुनां सश्रद्धा चित्तं दान बी, उकिया महान फल थन हे थन फल प्राप्त जुइ धकाः वसपोल शिवि जुजुं सकसितं राज्यय् घोषणा यात। अथे जूगुलिं झीसं नं झी आः थौंकन्हय् झीसं थ्व बुद्ध धर्मय् धायेबलय् दान, शील, भावना झीसं पूमवंकं मेगु धर्म झीसं प्राप्त याना काये फइ मखु। अय्जूगुलिं सुरुया झीगु धर्मया त्वाथः खः दान, अले शील, अले भावना। थ्व बिस्तार बिस्तार यानावन धाःसा झीसं थ्व वसपोल बुद्ध बोधिसत्वपिन्सं थें हे झीसं 10 पारमिता, 10 उपपारमिता, 10 परमत्थ पारमिता, समतिंस पारमिता, 30 वटा पारमिता झीसं नं पूवंके फत धाःसा झीत नं वसपोल बुद्ध बोधिसत्वपिन्सं क्यना बिज्याःगु अरहन्त मार्ग झीगु निर्वाण सम्पत्ति तक नं झीसं प्राप्त याना काये फइ धइगु मतिइ तयाः झीसं नं वसपोल बुद्ध बोधिसत्वपिनिगु बियातःगु ज्ञान धर्मयात झीसं अनुकरण यानावन धाःसा झीत नं झीगु जीवनय् उन्नति जुइ, हित जुइ, सकसितं नं भिं जुइ धइगु मतिइ तयाः झीसं नं सकसियां नं याये फयेमा। वसपोल बुद्ध बोधिसत्वपिनिगु क्यना बिज्यानातःगु निर्वाण ज्ञान थ्यंक हे झीसं लाभ याना काये फयेमा धकाः मतिइ तयाः छकः हानं छकः सकसितं नं थ्व न्हूगु दँया उपलक्ष्यय् सकसियां नं सुखी जुइमा, निरोगी जुइमा। थ्व संसारय् तसकं तहल्का मचे जुयाच्वं, थ्व कोरोना भाइरसं ख्यानाच्वं, थ्व रोगत नं, रोग व्याधि नं मदया वनेमा। झीसं गुलि गुलि कुकर्म याइ, वया कारणं यानाः झीसं संसारय् नाना प्रकारया भय वइ। झीसं गुलि भिंगु ज्या याना यंकी, उलि उलि झी सकसितं सकल प्राणीपिन्त भिं जुइ धइगु मतिइ तयाः जिगु उपदेश थन हे क्वचाय् खँचे। सकसितं सुखी जुइमा, निरोगी जुइमा। भवतु सब्ब मङ्गलम्। थ्व भिडियो छिकपिन्त गथे ताल? यःगु खःसा लाइक यानादिसँ, अले सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइब यानादी धुंकाः लिक्कसं च्वंगु गं तयादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व लिक्कसं च्वंगु गं तीगु ज्या छिकपिन्सं मोबाइलपाखें नं यानादी फइ। मोबाइलय् नं सब्स्क्राइब यानादिसँ, लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व गं तीगु ज्या यानादिल धकाः धाःसा धर्मकीर्तिया युट्युब च्यानलपाखें गुलि नं भिडियो अपलोड जुइ, व फुक्कया नोटिफिकेसन छिकपिन्त वयां तुं च्वनी। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु।